हैदराबाद जो सहाफ़ी राशिद लगारी मीरपुर ख़ास शुगर मिल जी कैन ऑफिसर जान मोहम्मद लगारी जो वालिद टंडो ग़ुलाम अली जो मशहूर हकीम मुहर्रम खान लगारी 90 वरहनि जी ॼमार में ग़ुलाब लगारी शहर भरिसां ॻोठ अमीर बख्श लगारी में लाॾाणो करे वियो। मरहूम जी जनाज़े निमाज़ ग़ुलाब लगारी जी मदीना मस्जिद में अदा करे क़दीमी माग उघम कोट जे कब्रिस्तान में तदफीन कई वई। मरहूम जी जनाज़े निमाज़ में दोस्तनि सहाफ़ियुनि सियासी समाजी अॻवाननि तोड़े मिटनि माइटनि वरी अंग में शिरकत कई। मरहूम हकीम मुहर्रम खान लगारी यूनानी तिब ऐं होम्योपैथिक जी तालीम हैदराबाद में हासिल कई। जंहिं दौरान 50 सालनि खां मथे अरसे ताईं टंडो ग़ुलाम अली में यूनानी दवाख़ानो हलायई। मरहूम वटि पूरी सिंध ऐं मुल्क मां माण्हू इलाज लाइ ईंदा हुआ। मरहूम नायाब नुस्खनि जी डायरी पिण लिखी जंहिंमें यूनानी तिब जा केतिरा ई शागिर्द पिण तैयार कया। मरहूम जी दुआ लाइ सॼो ग़ुलाब लगारी भरिसां ॻोठ अमीर बख्श लगारी में विछायो वियो आहे। मरहूम खे 2 महीना अॻु नौजवान पुटु धणी बख्श मजीरी लगारी जे विछोड़े झूरे विधो हो। वधीक ख़बरुं ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची